भोजाकर जे पटन तां मज़र अयाज़ थेबे जी चूंड आहे। शेर अली दर्स जो नज़म। मिठा तूं मोर माण्हू थी ज़मानू छो रुलाहीं थो। मिठा तूं मोर माण्हू थी ज़मानू छो रुलाहीं थो। ख़ुदा खे मन सियाणू थी मिठा तूं मोर माण्हू थी। तकीं थो जंहिं तरफ़ तुंहिंजा निमाणा नैण कूहनि था। सवाबनि जी न ख़बर थी पए वधनि था ॾींहं ॾोहनि जा। सवाबनि जी न ख़बर थी पए वधनि था ॾींहं ॾोहनि जा। अखियूं कातिल अजाया तूं गुनहगारनि खे घाई थो। वठी थो वेस रोज़ानी वॻा अहिड़ा छो पाईं थो। मोलनि खे छो मारीं थो ग़रीबनि लाइ न घाणू थी। मिठा तूं मोर माण्हू थी। चपन जे कप किनारनि ते लॻाए लालड़ी लालण। विठो मदहोश थी मुर्गो आहीं माण्हू रुॻा मारण। तोते को केस कराईंदो मिठा माण्हू ॿधाईं ॾेई। मिठा माण्हू ॿधाईं ॾेई इहे मुर्कूं तुंहिंजा माणा तवाना टहक टंगाईं ॾेई। हथनि खे ॾिस हटी वञ कुझु सॼण ॿेली तूं ॼाणू थी। मिठा तूं मोर माण्हू थी। सवाइ दर्स जे सारा मिठा माण्हू न बख़्शींदई। सवाइ दर्स जे सारा मिठा माण्हू न बख़्शींदई। रुॻो हिते शेर अली नाहे जो वीचारो छॾींदेई। इहा अथई भुल ओ भूरल पंजे ॾिस आङरियूं पंहिंजूं बराबरि कोन हूंदियूं अथई। लिखी छॾ ॻाल्हियूं मुंहिंजूं थी ॾिस तूं मूं महिल पोइ वञा थो मां बि राणू थी। मिठा तूं मोर माण्हू थी। मिठा तूं मोर माण्हू थी।